जनता क्रांति पार्टी राष्ट्रवादी, आम आदमी पार्टी, भारतीय संघर्ष समाज पार्टी से जिला पंचायत पद वार्ड नंबर 37 रसरा से सुयोग्य कर्मठ समाज सेवी महिला प्रत्याशी श्रीमती किरण चौहान, जेकर पति बारे पिंटू चौहान, जेकर चुनाव चिन्ह मिलल बा केतली छाप, जो उनके बैलेट पेपर के क्रम संख्या 6 पर बा। यही पर मुहर लगावे के बा आ किरण चौहान जी के ही जितावे के बा। काहे से कि लोग ये भी बात जानता नहीं कि किरण चौहान जी के बढ़ते जनाधार को देखते हुए विरोधियों द्वारा इनको जिला बदर भी कराया गया। तो माई बहन चाचा चाची सारा लोग अब की किरण चौहान जी के साथे बा। बस रउओ लो अपन प्यार दुलार दी आ अब की बार इन्हें के जिताई। किरण चौहान जी के एगो निहोरा बा, ध्यान दी। एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के, एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के, एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। आपन धर्म निभाई जिला पंचायत बना के, आपन धर्म निभाई जिला पंचायत बना के। केतली हटे निशानी ओही पर मुहर लगा के, एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। जन जन से यह वादा है, विकास करना हमारा इरादा है। जी हाँ, विकास करे के इरादा से रउआ लोग के बीच में आयल बारी किरण चौहान, जेकर चुनाव चिन्ह मिलल बा केतली छाप, जौन की बैलेट पेपर के क्रम संख्या 6 पर बा। यही पर मुहर लगावे के बा आ यही पर मुहर लगा के किरण चौहान जी के रिकॉर्ड वोट से जितावे के बा। त माई बहन चाचा चाची याद रखी कि 6 नंबर पे ही मुहर लगाई, किरण चौहान जी के ही जिताई। राशन कार्ड और बिजली वृद्धा पेंशन बनवाइब, सारा काम करे है किरण चौहान जी। बस रउआ लोग अब की बार प्यार आशीर्वाद दी के। गली नाली और सड़क के पूरा काम करवाइब, सेवा में रउआ हरदम अपन समय बिताइब, सेवा में रउआ हरदम अपन समय बिताई। नहीं माने हम बिगाड़ब रउआ से वोट पाके, नहीं माने हम बिगाड़ब रउआ से वोट पाके। आपन धर्म निभाई जिला पंचायत बना के, एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के, एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के। घर घर से नाता है मुझे, वादा निभाने आता है मुझे। जी हाँ, जितना सारा वादा करें मुझ सारा निभाएं। बस रउआ लोग अब की बार अपन प्यार आशीर्वाद दी और तब देखी कि कितना रउआ लोग के क्षेत्र में विकास के काम होता। तब माई बहन चाचा चाची भुलाए के नहीं खे, आपन चुनाव चिन्ह रउआ लोग के केतली छाप है, जो उनकी बैलेट पेपर के क्रम संख्या 6 पर बा। यही पर मुहर लगावे के बा आ यही पर मुहर लगा के किरण चौहान जी के जितावे के बा। करार बाकी राखेब ना हम उधारी, हर वादा के निभाई है किरण चौहान जी। बस रउआ लोग केतली छाप पर ही मुहर लगाई। कौनो करार बाकी राखेब ना हम उधारी, रउए सेवा में किरण आपन उमर गुजारे, रउए सेवा में किरण आपन उमर गुजारी मानी
मान राखी अब की हमें जिता के, मानी ले मान राखी अब की हमें जिता के। आपन धर्म निभाई जिला पंचायत बना के, कितनी हटे निशानी ओही पर मुहर लगा के, एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के।